बाबू हो, बड़ा अलहन होगे बिया ह। गांव के चक्की ह बंद हे, अउ तुंहर सास ह घलो नोनी संग ओ गोतियार पारा सगा आए हे लड़की देखे बर, तिहां गे हे, अउ घर के पिसान ह घलो सिरा गे हे। ये दे पैली भर हे बेटा, एक कनी तुमन ह जांता म पीस देतेव बाबू हो। हाँ? तुंहर सास आही ना, तब बढ़िया गरम गरम पराठा खवाही। ये दे बेटा हो, एक कनी पीस दो, जल्दी कर दो बेटा हो। अब मोर से ये सब काम नहीं हो सके। साले डोकरा निचट बनिहार बना के रख डरे हे। सब तोर सेती रे साले मुर्गड़ा। मुंह बक्का नहीं फूटे। डोकरा ल डर्राथस कि अपन बेटी बिदा नहीं करही कहिके। अब इहां नहीं रह सकों साले, मैं जात हों इहां ले। अइसे मत कर मोर भाई। अरे गहूं नहीं पीसबे त मत पीसबे, मैं पीसहूं साले ला। ते बइठे भर तो रहिबे ना, आय? थोकिन सोच यार। अरे बिना पठौनी ले गांव जाहूं, त गांव भर में मोर बदनामी नहीं होही? मोर इज्जत के सवाल हे भाई, मैं तोर पांव परत हूं यार। चल यार, चल भाई। चल साले। चल ना यार। गेहूं ल धर ना रे दोकहा। हाँ। चल ना ता, चल। पसीना, हाय पसीना। बाबू हो, अभी तुमन दू पहली के गहूं ल पीसत हो, ओकर पिसान ह तो 2 दिन के पुरती हे, अउ अभी तुमन ला महीना भर रहना हे। ये चुंगड़ी भर के गहूं ल घलो पीस डरो बाबू हो, त तुंहर रहत भर ले पुर जाही। अउ मैं ह देवार डेरा ले छोटे भैंसी के घी लेके आवत हों। घी ह तो घलो सिरा गे हे। ले बेटा हो, जल्दी कर डरो, आ? मैं ह आवत हों। साले, देवार होटल के छोटे भैंसी के घी, यानी कि सूरा के घी, यानी सूरा एक के घी के पराठा अउ चुंगड़ी।